पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले। एक तो दो पैग पीवे और बाद में धुंधलो दिखण ढूक जाए। कितो भर गया है, कितो खाली, ठा ही नी पड़े। अरे हूँ, डोकरा ओजूं डंडू करियो। हाँ, बोल। गैस की टंकी खत्म होई गई है। रोटी केड़ू फोन दे, हूँ सामरा। फूटा थारा। मारा क्यों फूटे? मारा तो जिद नी फूट गया था, ना रही जिद नी। इण पीछे वो कुत्तो चोखो बापड़ो, थारे मुंडो कुत्तो भूंडो। दारू पीन पीन एक कोडी का होया है। एक काम कर। कई? टाबर कुत्ता कनूं करा ले। ओए रे, देखो तो सदी बोले रा लखण। तो कुत्तो, हाडका नी, हाडका जावे मुसाड़ा में, और एड़ी बातां है। उठे री तो हिम्मत कोनी, थैलियां पीन पीन, चाले री तो हिम्मत कोनी, मोहल्ला बापड़ा लोग उठावे। चुप मर जा। अरे चुप, मैं कई, मने तो कोई चुप राखो, बोले कई चुप राख लो। हाँ। इन बाप ढुला दियो फिर। भगवान करे पूरी बोतल ही ढुले। फेर बोल, मैं तो कहूँ, तू फेर बोल। की घंटा पड़े मुंह दियो ले महीने। बोली मर जा, नहीं तो सो जाने था टंकी जानो, तो मैं तो कहूँ चूल्हा मत बणी जो खोल के, वीआईपी घणी बणी गई। वीआईपी। आई गयो टंकी वाला थारो बाप, जाओ ले लो। मारो बाप को मन तो आटी बुला। ए, अरे, मैं तो आगे घणो परेशान हो रही हूँ। ए, बात लटिया। टंकी। अरे आओ। गैस री टंकी। अरे दुखी कोन भागे? एक तो किस्मत एड़ा फुटियोड़ा होया है। अरे। थारो बींद घड़ावे हार, मैं घड़ाऊं थारे कंठी। थू मारी गैस अन मैं थारी गैस री टंकी। हमें यूं करो। हाँ। थोड़ा थे ही लगा दो नी, मारे टंकी में ही रसोई में। टंकी? टंकी लगा दो। चलो। लो, ऊंचावण में हेल्प तो करो थोड़ी। ओहो, भारी घणी टंकी। पया दो सा। 400 रुपया। ओ, हुणो मने। बोल। थोड़ा टंकी वाला है। थोड़ा, तो नहीं। थोड़ा आगे जाए, अपन के पूरा आप ले एक बार। हाँ, मैं हूँ, मैं हूँ, टंकी वाला, बोलो कई काम है? ए, जाओ मारे। कई चाहिए थारा? आपरे धणी है कई? नहीं। धणी तो क्या है? निभा रिया, सात फेरा खाया। मैं धणी कोन, मैं राखेड़ो। ओ, राखेड़ो। समझी के कौन है? आप इतने खूबसूरत और ये इतना बेस। ओ, कबाड़ियो। अब कई करा, किस्मत में एड़ी पानो पड़ियोड़ा। पया तो अपन बाप रो कर लियो। पैसे जो है? हाँ। कबाड़ियो काली पनायो। वाह, मैं टंकी पार ले जाऊं। ए? अरे, नहीं। तो पता है। कितने रुपया थारा? 360 रुपया। 30 रुपया भेर दूं थने, भेळ पीने एक बोतल ला मारे। और मैं ले जाऊं, टंकी ले जाऊं। अरे टंकी, टंकी, टंकी मत ले जाओ। नहीं, टंकी आपके आधी रात को काम पड़ेगा, मैं आपके गैस की टंकी लेके आ जाऊंगा। नहीं, नहीं। आप मेरे को यूं करो, आप अपना नंबर दे दो। ए, वो नंबर तू का यार नंबर है? वाह, यार दे दो, यूं करो, यार दे दो। मार लिख ले। मैं। हाँ, थाने ही दे रही हूँ, थे पया निकालो बस। पया निकालो, कोई बेरा में पानी दे को जो निकाल दियो। नाम क्या है आपका? सोनू नाम है मारो। अच्छा, सोनू। वाह, अरे बाप ने मारो नाम पूछियो, छेनी है। ढोला मारू के क्या मुंह लगते हो, दो बाहर जाना। मैं तो लगती नहीं हूँ, ये तो बक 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 करते रहते हैं। तू लगती नहीं है, तू लगती नहीं है, तू तो उबलती है। रात को कर देना इनके सोने के बाद, जल्दी। ठीक है, आओ। तने फोन करूँ है। चलता हूँ। मैं दूँ मिस कॉल तने। बाय। रात के सोने के बाद थारो कौन की होवे कौन, सुबह 5 बजे तक ही। जाऊँ मैं। रुक जा, हाँ, रुक जा, रुक। सारे जो। जल्दी आना, टंकी देने। अरे तो की लागे गई, जल्दी आएंगे। रोटी बनवाई बिल्कुल। तो थे कई काम रा कुत्ता रा थोपड़ा रा। मैं तो थार मुंडा मारी डोणी फेर लेन फिर वो कर गडूरी शिकल री। ओहो, थारो मुंडो चोखो घणो। एक कुत्तो तो मारे बाप देन भेजिया दायजा में, और एक मारे बिना दायजी पाने पड़ गो पहली। और रही बात थाणी, तो थाणी पीछे तो वो गैस की टंकी हो, कितना बढ़िया हो लई रो, इतना बढ़िया दिल हो, इतनी प्यारी प्यारी बात करी, एड़ी स्माइल करी, माकर थे तो है नी, वी, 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 भूकता रहो कुत्ता जो। अच्छी में कुत्ता ही जो थे, कम कोनी आ। बोली मर जा, नहीं तो बड्डी कर दूंला, कबाड़ी में फेर बता दूं। गांठो बाट नोक दूंला, कुत्ते नहीं थारा बाप। हाँ, हाँ, उठन तो देखो, एक जगह मत खड़ो हो जे कहीं, पछ बाहर जो। इतनी थारी गांड होती नी, तो आज तो थैलियां कोनी पीता, हमारे गलियां में टाबर होता फिरता। हाँ, बस के दूजो बातों मती कर, कम से कम मन तो बेलो बापड़ो। आयो तो थोड़ी देर मन खुशी तो देन गयो, थाना रही जो करम फूट गया मारा। माऊ के नी है, तू थारा बाप ने करा ले। जाफरा छोड़, हाँ। बजा टंकी रे हाथे, चुंची कोन लागी थारे? बिना लुगाई वालो सही है, बिना लुगाई वालो। बकता रो, बेसबाजी कुण करे मैं थारे? इने तो कदी हूतोड़ी ने टूपो दे दूं मैं कदी। ने कबाड़ियों कर दूं बड़ी। अड़ी लुगाई भी तो नहीं, लुगाई वाली भलो वे। कियो नंबर है? उठाओ तो सही। हेलो, हाँ, कुण? मैं गैस की टंकी वाला। ओ, थे, मैं थाने याद करी थी, थानी उम्र घणी मोटी है वैसे। सोना। हाँ, सुनो। तुम्हें एक बात बोलूं? हाँ सोना, तुम मेरी याद में कभी मत रोना। तुम्हारी याद कर कर के मैंने भी खराब कर दिया घर का कोना कोना। ओहो। ओ मेरी सोना, ओ मेरी सोना, कहाँ है आपके वो? उनको तो हो गया कोरोना। तो उनको बोलो ना जल्दी मरो ना। अब मरने का तो क्या बोल सकती हूँ, वैसे मैं इसी चीज का वेट कर रही हूँ। मैं आपको एक बात बोलूं? हाँ, बोलो। I miss you. Oh, I miss you too. मैंने कोई 1000 घर में टंकी लगाई, लेकिन पहली बार आपके घर का चूल्हा जलते हुए मैं कसम से बहुत, बहुत मजा आया। वैसे वापस कब आओगे आप? जब आप बुलाओगे तब आ जाऊंगा मैं तो। मेरी बात सुनो। हाँ, सुनाओ ना। ये आपकी लव मैरिज है या अरेंज मैरिज है? कैसी लव मैरिज? अरेंज मैरिज है, तभी तो मेरे करम फूट गए। लव मैरिज होती तो मेरे लायक होता। तो आप उसको छोड़ दो ना दारूड़िया को। फिर मैं कहाँ जाऊंगी? तो हमारा गैस की टंकी वाले के साथ। अरे, सच्ची? हाँ, सच्ची एकदम। मैं तो खुद, मेरा खुद का गैस गोदाम है, गैस की टंकी देता हूँ मैं। तो मेरे को पहले क्यों नहीं बताया? पहले तो वो दारूड़िया बैठा था ना, इसलिए नहीं बताया। तो मैं आ जाऊँ क्या अभी? हाँ, आओ ना। पक्का? ठीक है, अपन मिलते हैं, मैं आता हूँ 5 मिनट में। मिलते हैं नहीं, अब आपको, मतलब हम दोनों साथ में रहेंगे अब तो बस। पक्का उसको छोड़ रहे हो? अरे क्या करूँ, थैली के साथ रह के पूरी लाइफ है मेरी। ओ, चलो ठीक है, तो आप आ जाओ। आपके पास पक्का पैसे तो है ना? गोदाम है, गोदाम, मैंने क्या कहा, मैंने पूरा गोदाम है गैस टंकियों का। जणो तो मजो बन गयो। ठीक है, आ जाओ। ओके, आता हूँ। क्या है? कहाँ जा रहे हो मैडम? मेरी जान के पास, समझे ना? कियो जान? वही गैस की टंकी वाला। वो कहना घंटर जान है, वो तो रोज तो फिर फिर टंकियां बेचनी है। हाँ, कैसा भी हो, आपसे तो अच्छा है, मैं जा रही हूँ मैं। हाँ। सुबह मन था वो रुलेट है, वो मारे पीछे तने आराम राख सके? बढ़िया, बढ़िया, जा रही हूँ मैं। मैं तो जा, तेरी मर्जी जो। रुणझुण झूमे जोर जवानी, उण पे आंखें कजरारी। देखूं थाने छम छम चलती, लागे है मोने प्यारी। देखो, मैं सब कुछ छोड़ छाड़ के आपके लिए आ गई हूँ। ओहो, छोड़ छाड़ के अपने दारूड़िया की गली, ये सोना तू चली मेरी गली चली। अब सुनो ना। हाँ? आपका गोदाम कहाँ है, दिखाओ। ओ, गैस गोदाम। ये देखो, ये मेरा गैस गोदाम है। टंकी कहाँ है यहाँ पे? ये टंकी नहीं है, टंकी के एक्चुअल टंकी से जो गैस निकलती है ना, वो गैस सब यहाँ जमा होती है। आपने कभी हवा देखी है? नहीं। तो वो नजर नहीं आती, बाकी गैस की गोदाम यही है यहाँ पर, गैस का गोदाम। तो मेरे को बेवकूफ बना दिया इसका मतलब। नहीं, बेवकूफ नहीं बनाया। लो, मैं आपको मेरा कमरा दिखाता हूँ, आओ। ये क्या है यहाँ पे? ये सैनिटाइजर की बोतलें हैं। अब सैनिटाइजर में दारू में मन ध्यान कोन पड़े। ओ, तो आ तो सैनिटाइजर है, वो लायोड़ो पड़ियो है जको। मारे हस्बैंड तो शरबत कोन पीतो, वो यही पीतो, जण ध्यान है मने। ये मैं नहीं पीता हूँ, ये तो कोई दूसरा पीता है। मुंडो तो कोन लागे मने, थे ज पीवो है, हेंग मन ध्यान है। तो काई काई करे? मैं पहले वाला, आपके पहले वाले धणी से तो कम ही पीता हूँ, पति नहीं पीता हूँ। पीवो तो, मारो धणी बापड़ो एक पावलो पीन सो जावे, और अठे देखो पूरी दुकान लागी पड़ी है। मेरे को नहीं रहना आपके साथ, पता चला ना, दारूड़िया के साथ मेरे को नहीं रहना। पहले पीछा छुड़ा के आई, दूसरे ऐसा निकम्मा निकला, करम फूट गया मेरे तो, किस्मत में दारूड़ा लिखा के आगी। अब सुनो, मेरे को आपके साथ नहीं रहना, नहीं रहना, नहीं रहना, मैं जा रही हूँ। कठे? किशोरिया कने? कोई किशोरिया कने कोन जाऊँ, वो मन घर में थोड़ी गाली। तो? रोता रो, हेंग, करम फुटिया थाणा। ओ, किशोरिया, मैं, आ, जीजा कर दीजिए। ए, किशोरिया! चल रहे हो क्या? कहाँ जाना है? अरे, भेरा में। भेरा में क्यों? मां घर हाल दो, मां लुगाई नहीं है। सच्ची? सच्ची। एक बार और बोलो। मां घर हाल दो, मां लुगाई नहीं है। तो तो ठीक है, मैं पीछे बैठती हूँ। पीछे बैठे सवारी, आगे बैठे कंवारी। ऐसी बात है क्या? बात है, चलो। ठीक है, किस्मत कम से कम इतना तो खराब नहीं है। रसोइया। मैं हुणिया थारी लुगाई भागी रे। बत्ती बात नहीं, बत्ती बात नहीं कर। मैं आगे तो मैं किन्ने कहूँ, पण बत्ती बात मत कर। सर, फिर ना आगी? मैं तो हुणियो, पर लिजण वाळो थू ही जतो रे। नहीं, मैं नहीं, वो टैक्सी वाळो लेगो बेटो। तीजो आदमी? तीजो आदमी लेगो, तू पहलो, मैं दूजो, वो तीजो। वो तीजो लेगो है, बिनो मन लागे बाहर यो वेजे देख। मारी बात सुण। हाँ, बोल। आपण लारे नहीं तो कोई लुगाई दे। हाँ, नहीं दे। नहीं लुगाई रे। नहीं रे। मैं तो कहूँ, थू ही बेगड़ो। हाँ। एन मैं बेगड़ो। मैं बेगड़ो। हम वो लेगो आपणो देगड़ो। तीजोड़ो आपणो लेगो, दो रे देगड़ो। देगड़ो। वो टैक्सी वाळो लेगो बेटो, टैक्सी वाळो। पतिया। हाँ, बोल भाई, किशोरिया। एक बात कहूँ? हाँ, बोल। ना थारा ब्याह वेवणा, ना मारा। हाँ, नहीं होना भाई, बात तो पक्की है। आपे तो पीनी जाओ। मारे कने आगो हैंग पीड़ी उतार। तो एक दिन थू बींद रहे, एक दिन मैं बींद रहूं। आगो मारे कने रे, एक दिन बींद आला। मने थारे माथे पहले हूँ शक हो, थारी लुगाई करो चिकणी है, मारे कने आगो। हाँ? मारे कने आगो, मारे कने के? ए! एक दिन थने बींद बणावणी यार, रोजीना रोजीना मैं बींद नहीं बणूं। एक बार थू बींद, एक बार मैं बींद।